राम राम संगवारी हो, ब्लॉग के शुरुआत आज सुबह सुबह ले करत हूँ संगवारी हो। एती बर मोर ससुर ह ना मस्त एती बर छाता ला अउ कुदरी धर के जाए लगिस खेत। अउ संगवारी हो, एती बर ना पानी सुबह सुबह गिरत हे। मोर लइका एती बर छाता ला ओढ़ के अंगना म खड़े हे। अउ संगवारी हो, बिहनहा ले एती बर हमन बनाए लगेन अब साग भाजी के व्यवस्था। अउ एती बर लाए हेवय परवल के सब्जी, जेन ला अभी हमन सुधारत हन। संगवारी हो, अब्बड़ पानी गिरत हे, हमन पानी ल झोंकावत हन ओरमाती के। अउ एती बर परवल के सब्जी मस्त काटे हुए हन, एला हम बनाने वाले हन अभी मसालेदार। अउ संगवारी हो, बिहनहा काम ह ना अतका ज्यादा हो जाथे नहीं, मैं का बतावंव। अउ अभी खेत खार के दिन आहे, तेन नाम से बहुत झन चल दिस खेत। अउ संगवारी हो, एती बर ना मैं मस्त एती बर अभी मसाला ला पीस ले हंव, एकर बाद मस्त एती बर तलत हंव, तेकर बाद म मैं बनाहूँ अभी ये दे मसालेदार सब्जी। अउ कोन कोन ला ना परवल के सब्जी हे ना, तो आप मन बिल्कुल बताहा। कई झन मन दार म घला बनाथे, लेकिन मैं ह मसालेदार बनात हंव। तो चलो फिर नया ब्लॉग वीडियो में।